सुधी श्रोताओं, सादर नमस्कार। हम हरेश्वर राय रउरा सभे के सेवा में एगो छोट भोजपुरी रचना लेके प्रस्तुत बानी। फागुन के महीना बा। एगो छोट लइका अपना बाबा से का कहता, सुनल जाओ। कहता, काहे बा फागुनवा उदास, ए बाबा काहे बता दा। काहे बा फागुनवा उदास, ए बाबा काहे बता दा। ए साल के फागुन वह बच्चा के पिछला साल के फागुन से अलग दिख रहल बा। तो वो अपना बाबा से का कहता कि काली मुस्कैली नकु काली कोइलिया, सुगना के ठोरा से उड़ला ओठल लिया। काहे ना फूलल पलास, ए बाबा काहे बता दा। काहे बा फागुनवा उदास, ए बाबा काहे बता दा। देखिए आगे का कहता, बछिया सवर को न कहे पगुराली, बछिया सवर को न कहे पगुराली। शोकना बरध के बा धैले अलाली, भुअरी के फूटल भनस, ए बाबा काहे बता दा। काहे बा फागुनवा उदास, ए बाबा काहे बता दा। देखिए आगे का बोल रहा बा बच्चा, खेत खरिहनियन में भूतावन के डेरा, काहे सिवनावा प उठत बा बड़ेरा। काहे सुखल बा बनास, ए बाबा काहे बता दा। काहे बा फागुनवा उदास, ए बाबा काहे बता दा। हमारा अंगनावा के तुलसी झुरैली, छानी पर चढ़ल बिया करुई करैली। काहे बढ़ल बतीतास, ए बाबा काहे बता दा। काहे बा फागुनवा उदास, ए बाबा काहे बता दा। अंतिम अंतरा देखें, हथवा में कमावा नयाखी में सपनवा, हथवा में कमावा नयाखी में सपनवा। काहे बढ़त बड़ुए अतना दमनवा, काहे रूसल बाऊजास, ए बाबा काहे बता दा। काहे बा
फगुनावा उदास ए बाबा काहे बता दा, काहे बा फगुनावा